का हो गे प्रभु, का हो गे? का करबे चित्रगुप्त, तोर महारानी ने मोला आमा मंगाइस, अउ मैं साले आमा नी लांव। ओकरे बर मोला कुट कुट ले मारे हरे। ओहो प्रभु, त यमलोक में थाबे आमा बड़कन, ला नी देतेस। उहाँ कहाँ हे चित्रगुप्त? वो साले धरतीवासी मन पूरा झड़ रहे। चित्रगुप्त, बुलाओ धरतीवासी मन ला, मोला दंड देना हे साले मन ला। आज तो मोर गुस्सा ओकरे मन के प्रताड़ित करे से होही शांत। बुलाओ मन ला। जी प्रभु। अरे आओ रे पापी आत्मा हो। का गा, का गा, एकदम जल्दी बुला रहे। दत्ता, चित्रगुप्त, ये कहाँ रे? कहाँ गे रहे हो तुमन? एक कन आमा टोरे नहीं देगा। आमा बर गे रहूं, एक ठन नहीं मिलिस। जबरन के हो गे। हाँ हो, साले महू गे रहूं, आमा बेचहूं कहिके, आमा लान रहूं एक आध चुमड़ी कहिके। जा साला महू आमा टोरे के गे रहूं, खाऊं कहिके, ये साला आमा के नहीं मिलिस। का निपोर आमा जगो हो, कहीं आमा फरे नहीं आऊ। तुंहरे मन सेती ताय आमा नहीं मिलत हे ते। पूरे साले, पूरे धरतीवासी मन पूरा आमा ल झड़ रहे यमलोक के। अउ उल्टा हई मन ला कहाथे, अउ चरर चरर कहाथे। अउ का चरर चरर कहाथे? आमा बस तो नहीं कहाथे, चरर चरर कहाथे कहाथस। हाँ होगा, आमा त नहीं, निपोर। चित्रगुप्त, अब मोर सहन नहीं होती कर मन के बात हे। ये पापी आत्मा मन के अब दंड देवे के तैयारी कर। अब चल तो बताई कर मन के काय काय पाप करे ते। जी प्रभु, अभी बता दो। अरे सबसे पहली महिला ला बता, ये बहुत चरर चरर करत ना, एकर चरर चरर निकल जाही अभी। मैं हाथ कहीं पाप नहीं करूँगा, देख ले इसन। अम्मा हो नहीं करूँ भाई, देख के जबरन के पाप ला मत जोड़ो मोर ऊपर। ते चुप तो बा, साले पगड़ी वाला। ये पहली महिला ला बता, अचानक चित्रगुप्त कैसे करत हस? रहा ना प्रभु, कंप्यूटर हैंग हो गए। ते के बार बोले एंटीवायरस डलवा देना, डलवा दे, तब फिर चलही सही। रहा ना रे, एक कना के यमलोक के फंड लान दे, तहन एंटीवायरस डलवा दे, तहन बने चलाबे साले गदर गदर। तोहर यमलोक पुरी में मउहा नहीं मिले का यार? ए साले मउहा पेड़ खोजल के रहे हूँ, दारू उतारहूँ कहिके। चुप बे पापी आत्मा। ये महिला है ना प्रभु, दूसरा घर ले सब्जी लानथे, खाथे। त का होई चित्रगुप्त, सब्जी लानथे बने करथे, एमा त कोई पाप नहीं होय। वो सब्जी त लानथे प्रभु, लेकिन ओकर कटोरी अमराय नहीं, अपने घर रख लेथे। वाह रे महिला, कटोरी असन ला चोरी करथस। चित्रगुप्त, ये कैसे मरिस बताओ एकर बारे में। ये महिला है ना प्रभु, एक दिन अउ सब्जी मांगे ल जात रहिसे दूसरा घर, तहाँ जैसे मुहाटी नहाकत रहिसे, एक ठन कटोरी हा पट के गिरिस त पट ले मरी गे। बन्ने होइस, अभे तो छोड़ही चोरी करे बर। चित्रगुप्त, ये महिला ना कतका चरर चरर करथे, ये जलत भट्ठी में डारबे, ओखियाही तहाँ। ये पगड़ी वाला काय करे, एकर पाप ला बता तो अब मोला। जी प्रभु, ये पगड़ी वाला है ना, सब्जी वाला हरे, ये घोला घोला सड़हा गड़हा ला, टमाटर ला बेच के पैसा बनाए अउ दूसरा मन के तबीयत खराब हो जाए। वाह रे दुराचारी, एकरे सेती अब्बड़ बीमारी फैल गे हे तुहरे मन कारण। सड़हा गड़हा टमाटर ला खवाहू, साग सब्जी ला, त इसने में तबीयत खराब नहीं होही? ये फेंका जाही कहिके मैं बेच देत रहे हूँ। अब फोकट खराब थोड़ी करबो का, ओतका ओतका पैसा के ले रथन तेला। वाह रे दुष्ट आत्मा। चित्रगुप्त, ये कैसे मरिस बता तो, ये ला का खौलते हुए तेल में भूंजहूँ साले ला। जी प्रभु, एक दिन ना यहू हा अपने टमाटर ला सड़ गड़ गे रहिसे, तेला का फेंकबे कहिके चटनी बना के खा लेथों, वहू खाइस, जैसे खाइस पेट पीरा बाढ़ गे अउ पट ले मरी गे। वाह रे, ते तो कम से कम फेंक देतेस बे। तो तक महंगा में लेथन प्रभु, त काला फेंकबे कहिके अब खा लेथों, चटनी बना के खा ले साले ला। वाह रे साले, बांच जतेस अभी। ये पगड़ी वाला ना जलत भट्ठी में डालबे साले ला, टंगड़ी बरोबर भुंजाही। अरे साले उघरे ला बता तो काय करे हे? जी प्रभु, ये है ना दारू पी के आथे अउ अपन बाई ल अब्बड़ मारथे साले। वाह रे पापी आत्मा, स्त्री पर अत्याचार करथस, तोला त अच्छा दंड दे लागही, तोला ना आर पार बेधे लागही पूरा सूली में। स्त्री पर अत्याचार मतलब बहुत बड़े पाप है। ये कैसे मरिस चित्रगुप्त, बता तो एकर। ए ना प्रभु, एक दिन अउ दारू पी के आए रहिस, तहन अपन बाई ल मारत रहिस, तहन ओ ह ना ऐसे गुस्साइस कि तरवा में चढ़ गे, एक लात मारिस ते दीवाल में टकरा के फस ले मर गे। देखबे नारी के शक्ति, साले अउ मारबे, तोला ना अरकर हम मारहूँ। मार तो डर के, अउ काला मारबे। हाँ प्रभु, ए त मर गे, अब एला दंड भस दे सकथन। अउ स्त्री से पंगा लेबे, टाय टाय फिस हो गे ना। चित्रगुप्त, वाह रे, तहूँ अब एला ना, पड़े आज। पूरा भैंसा नहवाय ल कहे मोर वहाँ ला, एकर गोबर उठाही, सब चीज करही। हाँ हो, तहूँ सकस महाराज, अपन बाई सन। चुप बे, साले हो, बकवास करत हे। चित्रगुप्त, एमला जल्दी से जल्दी दंड दे। इकर मन के पाप सुन के मोर दिमाग खराब हो गे। मैं जावत हूँ आमा टोरे बर। जात हूँ मैं धरती लोक। एमला अच्छा ना दंड देबे, ताकि अउ इसने अगले जन्म में गलती मत करे। हाँ, धरती लोक जात हस। एक झन मोर घर के बगल में एक झन पड़ोसी रथे ना, ओकर घर ले साग ला लेबे तो मोर बर। अब्बड़ मिठाथे ओकर साग ह। वाह रे महिला, अभी तो लालच नहीं छूटे, दूसरा दूसरा घर के साग ला खाथस। मिनिया भाग। मोर बर सब्जी ला लेबे गा, साग पान। इहाँ के साले साग पान मिठात नहीं है। अउ अलग से बांच जाही, तेला बेच दूँ भाई। एक आकन पैसा हो जाही, ये अमपुरी में। चल बे, मैं नहीं लानों, साले पैसा बनाहूँ कथस। सोच भाई खा जे बनत ते इहाँ। अउ मोर बर आरएस के बाटल ला लेबे गा। अउ वो नहीं होही त 80 रुपये वाला पौवा। चित्रगुप्त, ए भोसड़ी वाला मन ला भूंज के रख, इकर मन के बिनियारी बनाहूँ साले। ए दादा।